particular, we welcome Mr. Manoj Bagraji, National Coordinator of AICC Department of Congress. ते दिसताला तो दिसताला पुढे पुढे मस्त सगळं लागतं त्याचा फोटो आहे आता तू करे तू मरा असं आहे आसाम मध्ये आसाम मध्ये पुढे तू पुढे ना तू चल तू वाटी चल वाटी चल असं चल त्यासाठी चल हा पुरं असं वाटतं सकल फुलाचं येस अगं पण Thank you. येस Thank फुल लाइव करता रहे फुल लाइव In local language. लिंक शेयर करो Yes, yes, sir. Right. Let us get. सर प्लीज थोड़ा एक आपका मास्क थोड़ा नीचे रखो इसमें डालो मास्क Kenapa ya? यो पुढे येस आपको हात रखा. भाऊ अंगा पळया. बस पुढे बस पुढे एक सेकंड एक सेकंड यस नका उजाव का दूर येतो स्टार्ट ऑन गुड ना तू स्वतः त्याला पार बिना आप ना आता परत लपलीच झाली आता तुमची किती हे तीन नंबर म्हणजे मी उठातो ना अरे बाद में चलेंगे क्या ले आप तीन नंबर होगा Again, हो गया अब आइए गुड मॉर्निंग एव्हरीबडी. आज आम्ही आमच्या काँग्रेस पक्षाच्या वतीने भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं 66व महापरिनिर्वाण दिन हांगा पाळपा खातीर सगळे जमलेले आसात. या कार्यक्रमाक काँग्रेस पक्षाच्या वतीन तुमकां सगळ्यांक हांव अभिवादन करता. मुद्दम आमकां ह्या संदर्भात मार्गदर्शन करपा खातीर आमच्या काँग्रेसचे एससी डिपार्टमेंटचे नॅशनल कोऑर्डिनेटर मनोज बागराजी हांगा आयिल्ले आसात. त्याच बरोबर आमच्या पक्षाचे वायस प्रेसिडेंट गुरुदास नाटेकर आसात. आमचे यूथ आपले साऊथ आणि नॉर्थाचे जोसेफ टायप विजय जिके हे प्रेसिडेंट आसात. एक्स MLA विक्टर गोंसाल्वीस आसात. सगळे पक्षाचे आमचे कार्यकर्ते आहात. तांकां हांव वेलकम करता, प्रेसाक वेलकम करता. एक आज काल आमी जवळ जवळ सगळ्यांनी एक म्हत्वाचो दीस पाळ्ळो म्हणजे महिला राज्य हांगा येवचे, महिलांक संरक्षण मेळचें ह्या खातीर सगळ्या पक्षांनी काँग्रेस पक्ष म्हणा, आप म्हणा, तृणमूल काँग्रेस आपापल्या पद्धतीन महिला खातीर आमी कितें करचें हेची घोशणा केली. आमच्या पक्षाच्या वतीन सांगपाचें म्हणल्यार आमचे वरिष्ठ निरीक्षक आणि माजी केंद्रीय अर्थमंत्री पी चिदंबरम हाणें सांगले की जर फुडें आमच्या सरकार येयलें जर जायत जाल्यार महिलांक सगळ्या प्रकारची सुरक्षा मेळपा खातीर, संरक्षण मेळपा खातीर, ते सबल जावपा खातीर आमी जास्तीत जास्त बायलांक पोलीस डिपार्टमेंटान भरती करतली.
म्हणजे जे संरक्षण करणाऱ्या मुख्य खात्या ते तसे आमच्याच चिदंबरम हांणी सांगला प्रत्येकान आपापल्यातून सांग हे तुमकां कित्याक सांगता जाल्यार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकराचो महिलांक फुडें व्हरपाच्या तांचेर सिंहाचो वांटो आहा. तुमकां एकच गोश्ट हांव सांगता 20 जुलय 1942 डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरान एक ऑल इंडिया डिप्रेस्ड क्लासेस विमेन्स कॉन्फरन्स संबोधित केली आणि ती संबोधित करताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगले की महिलांचे संरक्षण हे खंयच्याय देशान महत्वाचे अंग मानपाक जाय. आमच्या देशात महिलांक सगळ्या प्रकारचे अधिकार मेळचे आणि सगळ्या प्रकारची सुरक्षा आणि संरक्षण मेळचे हे कार्य आमच्या भारताच्या स्वातंत्र्याने आम्ही पहिले हातीन घेवपाक जाय. आणि जर भारताची खरी प्रगती जर जातली जाय जाल्यार हांगाची जी स्त्री शक्ती आसा जी नारी शक्ती आसा ती बळकट जावपाक जाय, सक्षम जावपाक जाय, सबल जावपाक जाय. कारण तुम्ही तुमच्या देशातल्या कितल्या बायलांक संरक्षण दिल्या फुडें हाडल्या कितली तांची प्रगती केली त्याच्या वयल्यान खरे आपल्या देशाचे संरक्षण कशें आहा आणि सिद्धता कशी आणि प्रगती कशी आसा हे जगाक दिसतलें. हेचो अर्थ आमच्या भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरान नारी शक्ती कितले महत्व दिले आणि ते आजही सुद्धा आमच्या देशात कितले महत्वाचे आहा. दुर्दैवाची गोष्ट अशी की आम्ही एका वाटेत नारी सबल जावपाक जाय म्हणटा आणि अबला ज्यो आहात त्यांचे लैंगिक शोषण करपाचे बलात्कार करपाचे प्रकरण वाढीता. आता गोंयांत आमच्या नित्यत्याग प्रकरण जाल्यार तुमकां हांगा सांगपाची गरज ना. तर खऱ्या अर्थान जर नारी संरक्षण करतले जर जाय जाल्यार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरान आमच्या मुखार जो पायंडो घालून दिल्लो आहा त्या मार्गदर्शनात ते आमी फुडें व्हरपाची गरज आसा. बाबासाहेब हे अष्टपैलू व्यक्तिमत्व त्यांचे सगळ्या आंगाचेर सांगपाची गरज ना. तो काही आमचे वक्ते आहा ते तुमकां तेजो प्रचार करताले. आता हांव कितें करता मुख्य गोष्ट म्हणजे ह्या संदर्भात आमचे काही वक्ते उलयतले ते प्रकार जातले आणि मागीर आमचे मनोजजी बागरा उलयतले. हांव पयलीं विनंती करता बाब डॉक्टर गुरुदास नाटेकर यांनी डॉक्टर बाबासाहेबांचे दोन आमकां भाशण दिलें. श्री शंभूभाऊ बांदेकर, कोऑर्डिनेटर SC श्री मनोज बागराजी, नॉर्थ गोवा डिस्ट्रिक्ट के प्रेसिडेंट BK, साउथ गोवा के डिस्ट्रिक्ट के प्रेसिडेंट मिस्टर जोसेफ आणि हांगा जमलेले बाकीचे सगळे काँग्रेस कार्यकर्ते. आज तुमकां खबर आसा की व्हडले भारतीय घटनेचे शिल्पकार जो जावन गेलो त्याचे आज हांवें भाऊन सांगला त्या प्रमाणे 60 न्हू कसा 66 महानिर्वाण दीस आसा. आणि ज्याने भारतीय घटना बरयली ज्यामुळे तुम्ही आज जे आम्ही आमचे हक्क घेता स्वातंत्र्याचे ज्याबद्दल उलयले आणि भाऊ आता उलयलो का महिला बद्दल. आता जर रिकॉर्ड पळयल्यात तुम्ही तर ह्या वर्सा 102% महिला आसा. म्हणजे ते फॉलो म्हणजे महिलांची आता उत्पत्ती चढ आसा आणि ते पॅरलल विथ जेंट्स वयतले आणि सगळ्या क्षेत्रात ते यांच्या बाबासाहेब आंबेडकरांचे जीवन दिल्ले आहा त्याच्यानुसार आमची घटना जर चलली जे सगळं हक्क मेळ्ळे तर महिलांचोय उद्धार जातलो. आणि SC जे आसा ती कम्युनिटी आसा ती गोंय हिंदुस्थानात जवळ जवळ 30% आहा आणि तांकां जे पावर मेळोंक जाय ते आधी कोणेच त्यांच्या लक्षात घेतले ना. आज एका पेपरान येयला अजूनही आम्ही आता खंयच्या सालांत 75व्या भारताच्या स्वातंत्र्याचे आम्ही मनयतात अशा वेळार सुद्धा जे टॉयलेटचे आसात ते घेऊन 42,000 लोक SC लोक सध्या चालतात. हे राज्यसभेन आणि लोकसभेन सांगलेल्या साली सभापती NSP आमच्या खासदारान सांगलेले ही दुर्दैवाची गोष्ट आणि ते कोण करतात जाल्यार SC आणि हे जे कम्युनिटी आम्ही मानतात 30% तितूंतले लोक आसा हे पहिले वचोंक जाय आमच्यातून तेन्नाच आमचे एक सारखे वेळ जातले अशें समजता हांव. आता भाऊन उलयला की महिलांक तांकां सत्ता जे फ्रॉम SC जी कम्युनिटी आसा तितून महिलांचो उद्धार जाल्लो आसा आणि त्यांच्या खातीर स्पेशल काल बाब चिदंबरान सांगले की जर काँग्रेस येत जाल्यार महिला खातीर आमकां जी शक्यतो त्यांच्या उत्कर्षासाठी जे करता करूंक जाय
ते आमी करतले म्हणून. आज खाने सुमारे पयली खाने म्हणून सर्वे केलो किंवा स्टॅटिस्टिक घेतले की आज महिला खंयच्या हितूंतले आसूं ती धर्मांची महिला आज उद्धार जात आसा. हालीं सुप्रीम कोर्टान निकाल दिला की जर खंयचो धर्मान चेंज जालो दुसऱ्या धर्मान गेलो जाल्यार धर्म बदलता पण ज्या धर्मांची कम्युनिटी आसा खंयची एससी खंयची कम्युनिटी आहा ती बदलना, ती कायम उरता. त्या प्रमाणे फाल्यां एससी जर जेणे चेंज केले दुसऱ्या धर्मान गेले तर एससी उरतले. त्यांचो उत्कर्ष त्यांचो उद्धार जर करपाचो आसला तर आमच्या शिल्पकार घटनेचे शिल्पकारांचे बरोवन दिले त्या प्रमाणे आमी जर जाय तर आमी खरें स्वातंत्र्य भोगता अशें 75 वर्षां आमी भोगतात जे आमी मनयता स्वातंत्र्य भारताचे स्वातंत्र्य 75 वर्सां गोंयाचे स्वातंत्र्य आमी 60व्या 70व्या त्याचो जर खरो उत्कर्ष जावंक एससीक सगळी जर तांकां फॅसिलिटी मेळोंक तर बाबासाहेब सांगला त्या प्रमाणे त्यांच्या घटनेन जे नमूद केला त्या प्रमाणे जर वागात जाल्यार आमी खरेंच स्वातंत्र्याक भोगतात अशें दिसतले आनी महिलांचो आनी एससी लोकांचो उद्धार जाता अशें दिसता. आनी ह्याच खातीर आमी सगळ्यांनी परत एकदा आमी हे करून तांकां आमी सपोर्ट दिवंक जाय. जे जर कमतरता आहा घटनेन तर तेचो उद्धार करूंक जाय, चेंज करूंक जाय. पण एससीक जी मेळटा फॅसिलिटी ती आनी वाडोवपा खातीर खटपट करूंक जाय. ते करतले तेन्नाच खरें आमी 75वें स्वातंत्र्य भोगता अशें समजूं येता. इतके 2 शब्द सांगून आनी बाबासाहेब आंबेडकरांचे परत एकदा त्यांचे हे करून स्मरण करून आनी त्यांच्या ह्या महानिर्वाण दिसाक हांव ते समजताय लोकांक उद्धारा खातीर त्याचो फायदो जातलो. इतके 2 शब्द सांगून हांव म्हाजें भाशण पुरे करता. देव करूं बरें करूं नाट्य करपाक. आता हांव रिक्वेस्ट करता आमचे एक्स MLA बाब विक्टर गोन्साल्वीस आसा तांच्यांनी आमकां 2 उतरां सांगली. आमच्या मध्ये मिस्टर मनोज कोऑर्डिनेटर ऑफ गोवा कम्युनिटी ऑल द एक्स-MLA आणि एक्स डेप्युटी स्पीकर आमचे शंभू बांदेकर काँग्रेसाचे लिडर्स साउथ गोवा डिस्ट्रिक्ट जो नॉर्थ डिस्ट्रिक्ट BK नाटेकर वायस प्रेसिडेंट आणि माझे इश्टांदो. आयज आमी बाबा साहेब आंबेडकराचो दीस मनयता आनी दीस मनयता म्हणजे आमी तेणें कितें केलां आनी तेणें कितें दवरलां तेजो आमी उगडास करता. आमी पयलीं सद्याक चिंतूंक जाय आमकां कॉन्स्टिट्यूशन दिलां. एवरीवन इज ट्रिटेड इन इक्वल इन द सर्कमस्टान्सीस. तेणें दिलां तेन्ना सांगलां कोणाकूच वाड हें जावपाक जायना. जावं तो क्रिस्तांव जावं तो मुस्लीम जावं तो हिंदू हितून पहलेच एवरीवन इज ट्रिटेड इक्वल. तेज्या भायर तेणें रिजर्वेशन दिलां. तेजे कॉन्स्टिट्यूशना प्रमाणे रिजर्वेशन दिलां. आतां चलयल्या रिजर्वेशनाचेर तेणें ते सगळ्यांचे रायट दवरून दिला. आनी हें कॉन्स्टिट्यूशन तर आमी रागत जाल्यार कॉन्स्टिट्यूशनाचे बाराबन आमी वागत जाल्यारूच आमची सगळे एकती उरतली. दॅट इज द युनिटी ऑफ आवर पीपल हू आर लिव्हिंग इन इंडिया एंड स्पेशली गोवा. हेजेर आमी तर मातशें उलयत जाल्यार कसले आतां तुमी पळयलां कोण हेजें उलयता कोण तेजें उलयता पूण फायनली आमी प्रिएम्बल कॉन्स्टिट्यूशनाचो प्रिएम्बल तर वाजीत जाल्यार आमकां आमच्याच मनान आमकां दिसता बाबा आमी सारके ना. आमचें चलता तें सारकें ना. आमी चलयता तें सारकें ना. तर म्हाका दिसता आयज तुमी पळयलां सरकार एक जाता सरकार आपली पॉलिसी घालता. दुसरो सरकार सांगता आमी सगळे एक. आमचो सरकार काँग्रेस आमी सगळ्यांक इक्वली ट्रीट करताले पूण आतां ते दुसरे भाशेन वागोवन दाखयता. आनी इट इज इनजस्टीस टू फर्स्ट टू इनजस्टीस टू बाबा साहेब आंबेडकर, injustice to everyone who is living in this country. We have to mark this day to feel that everyone is treated equally, everyone is having a respect as per constitution. आणि कॉन्स्टिट्यूशनाचेरूच आमी तो रावत जाल्यार म्हाका दिसता आमची इंडिया आमचें गोंय आमी एक उरतले आनी आमी फुडें वचून जातले. नाजाल्यार आमी फुडें पावचे ना. हेजे कुडके उरतले तेजे कुडके उरतले हेजे कुडके उरतले ते आमकां नाका. आमी कॉन्स्टिट्यूशनाचेरूच आमी फुडें या आनी आमची इंडिया आनी गोंय सांबाळया.
थँक्यू मिस्टर आणि आता हांव मागता आमच्या उत्तर गोव्याचे अध्यक्ष विजय विखे आणि डॉक्टर बाबासाहेबांच्या चरित्राचे बद्दल तुमकां माहिती. ओके, बाबासाहेब आंबेडकराक नमस्कार करून आणि आमचे कॉन्स्टिट्युशन जेणी आमचे संविधान बरयलां ताका नमन करून हांगाच्या आयच्या प्रोग्रामाक हाजीर आशिल्ले आमचे नॅशनल कोऑर्डिनेटर मनोजजी, तशेंच आदले आमचे स्पीकर आणि आयचे इन्चार्ज प्रोग्रामचे इन्चार्ज भाऊ बांदेकर, तशेंच नॉर्थ गोवाचे साउथ गोवाचे आमचे डिस्ट्रिक्ट प्रेसिडेंट जो डायस, हांगा जे आसलेले GPCचे वायस प्रेसिडेंट गुरुदास नाटेकर, आदले आमचे MLA सांताक्रुझाचे विक्टर बाब, तशेंच SC सेलाचे आमचे मुखार, तशेंच जनरल सेक्रेटरी आमची जिनाबाई, हांगाचे आमचे वायस प्रेसिडेंट साउथ गोवा डिस्ट्रिक्ट दीपक बाब, तशेंच आमचे सेक्रेटरी समीर पणजीचे, तशेंच आमचे सेक्रेटरी शिरोडकर बाब, विरेन शिरोडकर, सांत आंद्रेचे ब्लॉक प्रेसिडेंट मनोज पालकर, तशेंच कलंगूटचे ब्लॉक प्रेसिडेंट आमचे बेनेडिक्ट बाब, तालिगांवचे ब्लॉक प्रेसिडेंट ज्ञानेश्वर गोवेकर, तशेंच विठू मोरजकर, मागीर सेक्रेटरी आमचे उदय सालकर आणि बाकीचे सगळे काँग्रेसचे कार्यकर्ते आमचे कलंगूटचे लॉरेन्स बाब आनी सगळे आमचे कार्यकर्ते आणि हे पयली सुवात आमी एक धरपाक जाय की आयज जे सरकार आमी पळयता त्या सरकारान जे कॉन्स्टिट्युशना बद्दल जे आमच्या संविधाना बद्दल तेंचे कांय ना. सरकार आसा म्हटल्यार संविधान आमचें ना आपले तरी. आमची इंडिया म्हणटा ती डिवायड जावपाक लागल्या जातीन धर्मान जाली, पण काँग्रेस पार्टी एकूच आसा जी पार्टी आनी ज्या लिडरांच्या हेचेर आमी चलतात, त्या लिडरांच्या महात्मा गांधी, इंदिरा गांधी, नेहरू, पंडित नेहरू असे कितलेशे लिडर आमचे आहात तेंच्यांनी आमच्या इंडियेक एक करून दवरले आसा. आनी त्या खातीर आयज सुद्दां जेन्ना आमचे सरकार नासले सुद्दां सरकार नासले सुद्दां जाल्यार आयज आमी पळयता की आमच्या इंडियेक जावं आमी आयज आमच्या गोंयानूच धरा, गोंयान आमी सगळ्या जातीचे लोक रावतात, पूण सगळे आमी एकवट आसूंक जाय. म्हणून आयज आमी पळयता हे पार्टी जे इलेक्शनाक येतात पळय सगळे पार्टे, आनी म्हाका वायट दिसता की ज्या पार्टेन हे व्हडले व्हडले लिडर आहात ते आमच्या जे आमची युनिटी, गोवाची युनिटी आणि आमचे सेक्युलर फोर्स डिवायड करपाक सोदतात, ते आमी जावपाक दिवचे ना. आमची काँग्रेस पार्टी आनी आमचे काँग्रेसचे कार्यकर्ते ठाम रावल्यात तेच्या वांगडा. सरकार मागीर, पण आमचे गोंयकारचे आमचे अस्तित्व, तेची आयडेंटिटी, तेचे कल्चर राखपाक आमी आमचे रगत सुद्दां दितले. तेन्ना हांव मागता गोंयकारा कडेन तुमी आमकां साथ दितात आनी त्या साथीन आमी सगळे जाण काँग्रेसचे आयज आमचे लिडर, आमचे बाकीचे सगळे कार्यकर्ते उत्साहान काम करता. कारण गोंयकाराक जाय की सरकार आनी आमचे जर गोंया वाचयतले, गोंयकार पण वाचयतले, गोंयचे कल्चर, गोंयची आयडेंटिटी वाचयतले जाल्यार सरकार गोंयचो येवपाक जाय. तेन्ना हांव प्रत्येक कार्यकर्त्याक सांगता की जे आमचे लिडरांक जर आमी श्रद्धांजली दितले, ज्या लिडरांनी आमकां कितें कितें दिलां ताका जर आमी करतले जाल्यार आयज दीस आसा, आयज आमकां गोंयांक वाचोवपाचे दीस आसा आनी 2024 आमकां इंडियेक वाचोवपाचे दीस आसा. तेन्ना हांव मागता प्रत्येक जाणा कडेन तुमचो टायम काडा, तुमचे हे दिया आनी आमच्या पार्टेक वयर हाडपाक जाय, कित्याक कारण लोकांक काँग्रेस जाय. तेन्ना हांव सगळ्यां कडेन मागता ह्या थोर लिडरांच्या हेचेर आमी वयर सरया आनी आमचे जे संविधान आहा, जे संविधान अख्ख्या जगाक जग पळयता इंडियेक, कारण इंडियेच्या जशे आमी म्हणटा न्हू सगळ्या जाती धर्माचे कल्चर आमी घेवन चलता पळय अख्खे जगान, म्हाका असो दिसता भारत असलो देश ना. त्या खातीर त्या देशा भितर वाचयतले आमी त्या देशाचे अस्तित्व, देशाचे कल्चर. आनी सद्या आतां आनी 30 दिसान आमकां गोंयचे अस्तित्व वाचोवपाची गरज आसा. हांव मागता सगळ्यांक की सगळ्यांनी तुमी आमकां सपोर्ट करा. गोंयचे लोक आमच्या वांगडा आसात, तेन्ना सगळ्यांनी आमी युनायट जावन आमी गोंयची लढाई लडोवया आनी अशा लिडरांक आमी
श्रद्धांजली दिल्या. देव बरें करूं. जय हिंद, जय गोवा, जय भारत. देव बरें करूं, जय Communicate. And now I request our now I request our AICC SC Department National Coordinator Mr. Manoj Bagraji to speak on the occasion of 66th Mahanirvan Din of Bharat Ratna Dr. Baba Saheb Ambedkar. मैं हिंदी में बात करूंगा जी. आज सबसे पहले तो मैं भारत रत्न परम पूज्य बाबा साहब के महापरिनिर्वाण दिवस पर मैं उनको अपने श्रद्धा सुमन अर्पित करता हूं। आज गोवा प्रदेश कांग्रेस कमेटी में विशेष रूप से उपस्थित हमारे समाज के सीनियर नेता और पूर्व विधायक, गोवा प्रदेश कांग्रेस कमेटी के कोषाध्यक्ष भी रहे बंडेकर साहब, गोवा प्रदेश कांग्रेस कमेटी के उपाध्यक्ष नाटेकर साहेब और हमारे पार्टी के वरिष्ठ नेता और विधायक रहे विक्टर साहेब, गोवा हमारे जो जिला कांग्रेस कमेटी के हमारे बड़े भाई साउथ गोवा के अध्यक्ष और नॉर्थ गोवा के अध्यक्ष और हमारे एससी मागा स्वर्गीय जो समाज से संबंध रखते हैं विट्टू मंजरेकर जी और जितने भी हमारे गोवा के जितने भी हमारे कांग्रेस के कांग्रेस जन है सभी को मेरा जय हिंद। मैं धन्यवाद करता हूं गोवा प्रदेश कांग्रेस कमेटी का कि उन्होंने आज बाबा साहब के महापरिनिर्वाण दिवस पर एक एकजुटता अच्छे से होके पूरा हो, चाहे नॉर्थ हो या साउथ हो, सबने एकजुट होकर आज बाबा साहब का महापरिनिर्वाण दिवस मनाया। उसके लिए आपका अभिनंदन करता हूं। बाबा साहब का जो संविधान है, बाबा साहब के संविधान की जो रक्षा की है वो कांग्रेस पार्टी ने की है। जैसे कि बंडेकर साहब ने बताया, हमारे उपाध्यक्ष जी ने बताया कि संविधान से ही हम लोगों को अधिकार मिले, चाहे वो दलितों को मिले, आदिवासियों को मिले, ओबीसी को मिले, यहाँ तक कि हमारी महिला जो हमारी बहनें हैं उनको, क्योंकि महिलाओं को भी अधिकार नहीं थे। और संविधान के जरिए बाबा साहब ने जो भी वंचित थे, चाहे वो किसी भी समाज से हो, किसी भी लोग हो, कोई भी हो, वंचित लोगों को अधिकार दिया बाबा साहब के संविधान ने दिया। और उस बाबा साहब के संविधान को बचाने का काम कांग्रेस पार्टी ने किया, क्योंकि कांग्रेस की विचारधारा ऐसी विचारधारा, जैसे कि हमारे जिला अध्यक्ष साहब ने बताया कि कांग्रेस एक ऐसी पार्टी है जो सभी धर्मों और सभी जातियों को साथ लेके चलती है। लेकिन आज समय ऐसा है, पिछले 7 साल से, कि बार बार ये भाजपा के लोग और आरएसएस के लोग बाबा साहब के संविधान को बदलने की बात करते हैं। मैं आपके माध्यम से गोवा की जनता को बताना चाहता हूं, जो हमारे बहन है, हमारे एससी समाज के लोग हैं, हमारे आदिवासी भाई है, ओएसटी है, ओबीसी, उनको बताना चाहता हूं, जब जब बीजेपी सत्ता में आती है संविधान से छेड़छाड़ करने की बात करती है। और संविधान से छेड़छाड़ होती है तो हमारे जो हम लोग आज आरक्षण की वजह से बंडेकर साहब विधायक बने, ये संविधान की देन थी कि विधायक बने, क्योंकि एक बाबा साहब ने एक प्रोविजन किया था कि एक संविधान में कि अनुसूचित जाति के लोगों को अधिकार मिलना चाहिए, वो राजनीति में भी हो, वो प्रशासन में भी हो, हर जगह। तो ये संविधान से छेड़छाड़ कर रहे हैं। वापसी इनको बाबा साहब के संविधान से ये देश नहीं चलाना चाहते, ये अपनी पॉलिसी हमारे ऊपर थोपना चाहते हैं। लेकिन हमारे नेता आदरणीय राहुल गांधी जी बार बार अनेक मंचों से बोलते हैं कि जब तक कांग्रेस पार्टी है, जब तक ये बाबा साहब के संविधान को हाथ नहीं लगाने देंगे। आज भी राहुल गांधी जी ने ट्वीट के माध्यम से एक संदेश हम लोगों को दिया है कि बाबा साहब का जो सपना था वहां तक अभी हम नहीं पहुंच पाए हैं। लेकिन हाँ,
वहां तक हम संघर्ष हमारा जारी रहेगा और हम वहां बाबा साहब का जो सपना था वहां तक हम पहुंचने की कोशिश करेंगे। बाबा साहब का सपना था जो पंक्ति का लास्ट आदमी है, वंचित है, उस तक भी उसके अधिकार मिलने चाहिए, ऐसा बाबा साहब का सपना था। मैं एक बात और आप लोगों को बताना चाहता हूं, क्योंकि गोवा में आने वाले समय में चुनाव है सर, और चुनाव में हम लोग चुनाव में जा रहे हैं। यहाँ पे अनेकों पार्टी आ रही है, दिल्ली से भी और दिल्ली से बाहर से भी। क्योंकि मैं हरियाणा से संबंध रखता हूं और दिल्ली में रहता हूं, तो मैं इसलिए आप लोगों को बताना चाहता हूं। दिल्ली के मुख्यमंत्री केजरीवाल जी आते हैं और दिल्ली गोवा में बोलते हैं कि हम गोवा में ये करेंगे, गोवा में वो करेंगे। दिल्ली में एक बड़ा तबका जो कि अनुसूचित जाति समाज से संबंध रखता है, सफाई कर्मचारी जो लोग होते हैं, उन लोगों को 6-6 महीने तक दिल्ली सरकार से सैलरी नहीं मिलती। ऐसी हालत दिल्ली के अंदर केजरीवाल जी के समय में है। तो मैं ये संदेश आपको बता रहा हूं कि कांग्रेस पार्टी, राष्ट्रीय पार्टी और राहुल गांधी जी हमारे जो नेता है, वो हमेशा एक ही बात बोलते हैं कि हम बोलते नहीं है, हम करने में विश्वास रखते हैं। और राहुल गांधी जी ने हमेशा बोला है कि मैं गरीबों के साथ हूं, चाहे वो हाथरस की बेटी का विषय हो, चाहे वो लखीमपुर खीरी का विषय हो, चाहे उन्नाव की बेटी का विषय हो। प्रियंका गांधी और राहुल गांधी जी दिन रात हमेशा दलितों के, जो पे दलितों पे अत्याचार होता है, चाहे वो दिल्ली का कैंट एरिया हो, हमेशा राहुल गांधी जी और प्रियंका गांधी जी सबसे पहले जाते हैं। और दिल्ली के मुख्यमंत्री हमेशा रात को सोए रहते हैं, और रात को जब दलितों की बच्चियों के साथ, गरीबों के साथ जब अत्याचार होता है, तो रोड पे कांग्रेस आके लड़ाई लड़ती है। मेरा आप सब लोगों से, गोवा के जितने भी हमारे कांग्रेस जन है, सभी भाइयों से मेरा एक निवेदन है कि हम सब लोगों को अपनी पर्सनल जो भी हम हो सकती है कि अपनी पर्सनल ईगो छोड़ के हमारे को देश की भलाई के लिए, गोवा की भलाई के लिए हमारे को काम में जुट जाना चाहिए। और आने वाले समय में हमें, और मैं अपने डिपार्टमेंट की तरफ से भी एक आप सब लोगों को बताना चाहता हूं, हमारा जो डिपार्टमेंट है अनुसूचित जाति विभाग, हमारा एक राष्ट्रीय एक डिपार्टमेंट है, और डिपार्टमेंट का मैं नेशनल कोऑर्डिनेटर हूं महाराष्ट्र और गोवा का। हमने हमारे जो सीनियर लीडरशिप है, यहाँ के प्रदेश अध्यक्ष हमारे आदरणीय गिरीश चौधरी साहब है, हमारे प्रभारी दिनेश गुंडूराव जी है, और हमारी जो सेंटर की लीडरशिप है, उनसे सब मैं अपना समन्वय बना रखा है मैंने। हम जल्दी से जल्दी गोवा के अंदर अनुसूचित जाति विभाग को फॉर्म करेंगे, और अपने विभाग के माध्यम से हम कोशिश करेंगे कि 40 के 40 विधानसभाओं में हम जाके अपने, हालांकि हमारा परसेंटेज यहाँ पे बहुत कम है, लेकिन परसेंटेज कम रहने की वजह से भी हम हमारे लोग, चाहे हमारे को 100 लोग मिले या हमारे को 2 लोग मिले, हम अपने लोगों को जाके बताएंगे अपने डिपार्टमेंट के माध्यम से कि कांग्रेस ही एक ऐसी पार्टी है, कांग्रेस ही एक ऐसा संगठन है जिसमें हम लोगों के और हमारे लोगों के बच्चों का भविष्य सुरक्षित है। ये हम जाके अपने डिपार्टमेंट के माध्यम से ये पूरे गोवा में आने वाले समय में हम ये सब पूरी 40 असेंबलियों में हम जाके संदेश देंगे और अपने समाज के लोगों को मोबिलाइजेशन करेंगे कि हो सकता है कि कुछ दूसरी पार्टी आके उनको बहका दे, ये कर दे, वो कर दे, लेकिन हम ऐसा बिल्कुल नहीं होने देंगे। और आने वाले समय में राहुल गांधी जी के नेतृत्व में, सोनिया गांधी जी के नेतृत्व में, यहाँ पे अपना गिरीश चौधरी के नेतृत्व में भविष्य में कांग्रेस पार्टी की सत्ता और सरकार बनने वाली है। मैं ऐसी आप सब लोगों को शुभकामनाएं देता हूं। और मुझे, क्योंकि मैं बहुत जूनियर हूं और मुझे ज्यादा भाषण करना आता नहीं है, कुछ गलती हो गई हो तो उसके लिए मैं आपसे क्षमा चाहता हूं। जय भीम। धन्यवाद बागरा जी, आपने जो उचित मार्गदर्शन किया, इसका हमारा ये हर एक कार्यकर्ता ध्यान रखेगा, ऐसा आश्वासन मैं आपको देता हूं। आणि आता हांव आमच्या पक्षाच्या वतीन विठू मोरजकर हांकां विनंती करता की तेणी तुमच्या सगळ्यांचे उपकार आयच्या कार्यक्रमाक सगळे उपस्थित, खास करून दिल्लीहून आयिल्ले आमचे मनोजजी यांच्या उपकारी आसा, आणि हांगा सगळे प्रत्येक जे हांगा पदाधिकारी आसा जे आयज उपस्थिती लायली, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकराक श्रद्धांजली दिवपा खातीर मुद्दम हांगा आयिल्ले तेंचे सगळ्यांचे आभारी आसा। अजूनही कार्यक्रम आमचो सोंपलो ना, आमी सगळ्यांक विनंती करता की पणजे गार्डनात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकराच्या स्मृतीक आमी एक पुष्प
अर्पण करपा खातीर तुमी सगळ्यांनी येवचे अशें मागून हो आयचो हांगाचो कार्यक्रम सोंपलो अशें जाहीर करता. धन्यवाद. फॅमिली फोटो असं एक ग्रुप फोटो सगळे राहा. आता थोडे येयल्या पळय फुलां घाला तूं घातले असे ग्रुप फोटो घ्या. असे स्प्रेड झाले. पुढे असं दिसतं ना. सगळ्यांनी घ्या. फुलां घाला फुल येऊन या. थँक्यू.